तो ये दे पैक कर दे संगवारी हो साड़ी मन ला, अउ पीजी ले जाही, अभी जाही ओमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब झन? आशा करते हो सब स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, हमन आ गए हन सुमित बाजार कुछ कुछ शॉपिंग करने। तो अभी हम जात हन, सीधे सामने ही सुमित बाजार। अब जात हन, फिर का लेबो आप मन ला दिखाबो, है ना जी? हाँ। बहुत सुंदर लग रहा है, मस्त लगे यार। मेरे को येलो वाला अच्छा लग रहा है, वो और ये वाला भी। हाँ, सब अच्छा लग रहा है यार। ये अलग दिख रहा है ना? अच्छा दिख रहा है। दोनों सेम टाइप का हो, देखना। ये नीचे है? हाँ, नीचे है। तो संगवारी हो, चश्मू ह ओमन गुड़िया मन बर साड़ी पसंद कर ले हे और अब अपन बर खोजत हे। वो तो एकदम पुराना वाला है यार, पुराना समय में मेरे को माँ पा के वैसी वाला साड़ी पहन खिंचाई है, वो वाला है। मजा नहीं आ रहा। तो संगवारी हो, तो संगवारी हो, शॉपिंग कर डरेन, साड़ी ले हंव मैं दो ठन, काकर बर ले हंव तेला बाद में बताहूँ। और मोर बर नहीं ले हंव लेकिन ना जी, लेकिन ले हंव साड़ी। मैं हा घर जाके आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो फिलहाल हमन हा एती, एती, एती निकल गए हैं सुमित बाजार से। अब ये हा इतना भुलक्कड़ है संगवारी हो, रास्ता इतना भुलाथे, मैं का बताऊँ। तो आइसक्रीम कहाँ लेंगे? वहाँ होगा ना रास्ते में। मस्जिद चौक बोले तो मैं मस्जिद चौक करके इधर घुमा दिया था। हाँ जी ना। संगवारी हो, तो संगवारी हो, रुको, पहली मोर बात ला सुन लो। नहीं, नहीं, यार, ये व्लॉग मैं शुरू होए के वेट कर रहे हूँ। एक बार चश्मू के पारा के नाम ओला पूछो, बता अपन पारा के नाम। सब जन जानते हैं। हाँ, एक बार और बता दे। पहले से बता डले हूँ एक बार और बता दे। नहीं बता दे। नहीं, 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 मैं ये सब चीज नहीं बोलूँ, ते बोल। लट्टी पारा। ये बहुत, ये हरे संगवारी हो। अब आप समझ जाओ तो। लट्टी ला गलत कर देथे। अब आप समझ जाओ संगवारी हो, मैं कैसे जगह ससुराल पाऊँ। मोर घर, मोर मोहल्ला के बेइज्जती कर दे हे। नहीं, अच्छा आदमी है, लड़का है भाई, डौका बना देते, डौका छा, बबा जात बना देते। अभी तो लड़का हूँ यार, अभी तो मोर शादी नहीं हो रहिस यार। मैं बहुत गंदा संगवारी हो, मोर पारा के बेइज्जती करथे। तो मैं बतात हूँ, हाँ, रास्ता भुला गे रहेन। भुलाए नहीं रहे हो, ये हा भुला गे रहिस। नहीं जाना, अच्छा, सीधा जाना है। हाँ, इधर, इधर ही। ये हा भुला गे रहिस हे, तो फिर मोड़ के लाहन संगवारी हो। और अभी हमन जात हन मोर फ्रेंड के घर, संगीता, the gangster. तो मोर फ्रेंड संगीता संगवारी हो, ओकर घर जात हन हमन। अउ ये दे ठंडा ठंडा आइसक्रीम ले हन, अउ जाके हम इमन खाबो एला, है ना जी? तो आप मन ला मिलाथों मोर सहेली से, मोर स्कूल टाइम के फ्रेंड हरे। तो पहले उतना ज्यादा फ्रेंडशिप नहीं रहिस संगवारी हो, अउ अभी अच्छा बातचीत होथे, अच्छा लगथे ओकर से बात करके। मैं जब भी अपसेट रथों ना तो ओकर से बात करथों, मोर दिल खुश हो जाथे ना जी। अउ एकरो दिल खुश हो जाथे। नहीं, मतलब गलत मत समझ। वो सच में बहुत अच्छी है और हाँ। मोरे टाइप बदमाश है, मतलब थोड़े से हाँ। नॉटी गर्ल है, तो मोला अच्छा लगता है, हमर मन के अच्छा जमथे। हाँ। तो चलो संगवारी, आप लोग जाके मिलाथों मैं हमर फ्रेंड से। मैं कर दूंगा ना भाई, मैं कर दूंगा, चल। किधर से? संगीता? डोरबेल कहीं तो। डोरबेल नहीं मिलत हे शायद तक। चला। हाँ, एकदम के हो भाई। घर हे और बहुत सुंदर हे संगवारी। तू भी फेमस हो जाएगी। बहुत ही जबरदस्त सेटअप हे संगवारी हो। ये बोले पहले कि नहीं जाएंगे, मैं बाल में मेहंदी लगाऊंगी। तो संगवारी हो, हमन आ गे हन मोर फ्रेंड घर। अउ वो हा कैमरा में नहीं आऊँ बोलत हे, शर्मात हे संगवारी हो, बहुत सुंदर हे वो। सुंदर हे, शायद आप मन पागल मत हो जाओ। सिर्फ आप मन के सेती नहीं आते संगवारी हो, नहीं तो जरूर आतिस। काय आप मन के स्थिति, मानसिक स्थिति बिगड़ गे, हमर ब्लॉग कोन देखी? कोई भी साहू लड़का हो, ते आ जाना संगीता यहाँ। शादी करही संगीता कुछ साल में। और कितना साल में? तो आइसक्रीम ला हमन तीनों झन साथ में खात रहेन, लेकिन पहली खा रिस हदरा। बहुत धीरे धीरे खाते संगवारी हो, एवं एवं करते रहते हैं, वैसे नहीं खाओ। मजाक करत हों संगवारी हो, मोर फ्रेंड मिलही आप मन से। ले रे, हाय बोल दे एक बार। नहीं, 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 जल्दी तेरा, सुन ना, तेरा बहुत तारीफ करी हूँ। तो? थोड़ा अपना चेहरा दिखा दे यहाँ। हटा, हटा, हटा। देख लिया सब लोगन पहले वाले। हाँ, चल अब हटा, फट से हटा। नहीं, देखो कहाँ संगवारी हो, तैयार होही ना, तैयार होही ओकर बाद। ब्लॉगर मन कोई आना नहीं चाहे, ओला भी के लागत देगा। बाद में मिला हूँ, ओला हमन बताए नहीं रहेन, इसने आ गए ना जी। हाँ, तैयार हुई है संगवारी हो, एकदम हीरोइन बन गई। हाँ, तो आवाज तो आ ही सकता है तेरा, चल आवाज बोल दे। हो गया। एमन बिना बुलाए आ गे, नौटंकी करत हे ये का? एकदम चट से लग गया यार। वही तो, वो क्या है? मुन्नू के लगा रहा था। मुन्नू भी गई। मुन्नू भी गई थी ना, सुबह आई। बाद में मिला हूँ संगवारी हो आप मन ला। उबले हम दोनों जन के लिए। संगवारी हो, हमन घर जात हन, संगीता हमन ला छोड़े बर आए हे। पीछे से वीडियो बनात हे, बोली फिर नहीं देखे कर। साड़ू भाई बोल रहे हैं। साड़ू भाई बोल रहे हैं। संगवारी हो, हमन मिल लेन मोर फ्रेंड से, अब बहुत मजा आइस ना जी। हाँ, बहुत लेकिन वीडियो नहीं बनाए संगवारी, काबर कि वो कंफर्टेबल नहीं रहिस हे। अब मैं बहुत अच्छा बात करते हैं, बहुत मजा आइस मोला तो। हाँ, तो खूब देर तक बैठे संगवारी हो, एक आध घंटा, हाँ। 1 घंटा, है ना? हो गया, हाँ। तो चटर चटर बस बात करे हन, अउ मजा आइस, मूड फ्रेश होगे। अब चलथन घर, फिर पीजी मन कहीं और जाही, अपन ब्लॉग में बने रहो, फिर मैं बताऊँ आप मन, है ना? तो संगवारी हो, हमन घर आ गेन और रास्ता में आज हनुमान जयंती हरे, तो प्रसाद मिला संगवारी हो, खीर, नहीं, खीर, पूड़ी और चना के सब्जी। ये दे तो हमन लाए हन हनुमान भगवान के प्रसाद, खाओ अभी, एकदम टेस्टी दिखा संगवारी हो। हाँ, चलो। साधना लड़की आते लड़का, ए, साधना लड़का है। वाह। जल्दी चलो ना, चल। ए, ऐसे, ए, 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 अपन, अपन, ऐसे। कौन सा गाना का तो आते गाना गा ला। अच्छा, वो मेरे से। ले, अब गाना गा दे। अच्छा, दूसरी वाली। एक तेल चढ़ गे। नहीं खींचा, नहीं खींचा, फोटो नहीं खींचा। अपन पति से बात करत हो। मोबाइल देखा तो, मोबाइल देखा तो, तोर जीजा छोड़े गे नहीं तो फूफा मन ला। तब वीडियो कॉल में देखा दे मोला। गाना गा, कौन ला? गाना गा। नहीं बनात हो दादा, मैं अपन डोकरा सन गोठियात हो। नहीं करत रे, वीडियो कॉल कर रहे का? अपन पति से बात करत हो, कहाँ की बात? ऐसे कर रहे हो। ले, ले, बंद कर। बता। ले। ले। एक तेल चढ़ गे वाला गाना गा। हाँ, मैं बनूँ जा। हाँ, ये ले बनूँ। अब कैसे दुल्हन बनूँ रे? अच्छा। दुल्हन। दुल्हन। चल, चल, चल। ज्यादा गोरी हो जाही तन्नू, ज्यादा नहीं करे। वाह। पूरा। संगवारी हो, घर आ गे हंव और मैं कौन सी साड़ी लेके आए हंव, तेला दिखात हंव आप मन ला। तो दो ठो साड़ी ले हंव संगवारी हो, देख सकते हो, सेम सेम दो ठो, ग्रीन कलर और एक का मैरून है ना, डिजिटल प्रिंट वाला साड़ी है संगवारी, पास में दे दूँ। तो खोल के नहीं दिखांव संगवारी हो, फिर हाँ मोड़े ओड़े बर मोला दिक्कत होथे। तो एला काबर ले हंव दो ठन साड़ी, ते मैं बता देथंव। मोर मामा के बेटी मन के शादी है संगवारी हो, तो उनकर मन बर ले हंव, दोनों झन बर, दो झन के शादी होथे, दो ठो सेम सेम साड़ी खरीदे हंव। तो मैं तो नहीं जात हंव संगवारी हो शादी में, पीजी जाही, तो पीजी ह लेके जाही। अउ मोर नानी घर में ही नहीं जात हंव शादी में। हो जात हे, ओला देखो कैसे तैयार होथे शादी जाए बर, फुल मेहंदी वेहंदी लगा के दीदी पटाए बर। जरूरी है संगवारी हो। सचमुच नहीं जाते तो ये मन बर एक झन, आप मन बर एक झन नया दीदी वहाँ खोजना पड़ी। तो आज के समरथ संगवारी हो, का बताऊँ मैं हा। तो एला पैक कर देथंव मैं हा, फिर जाही तो फिर ले जाही। पैक कर दे संगवारी हो साड़ी मन ला, अउ पीजी ले जाही, अभी जाही, ओमन निकलही शाम के 6 बजे निकलही। मोर छोटे बहिनी के पेपर हे, 6 बजे खतम होही, ओकर बाद एमन निकलही संगवारी हो। अउ मैं ह काबर नहीं जात हूँ, तेला मैं ह बाद में बताहूँ, अभी नहीं बता सकूँ। तो वो नानी घर के शादी हरे संगवारी हो, सगे नानी यहाँ, अउ मैं नहीं जात हूँ, मोला बहुत अखरत हे। लेकिन पीजी जाही मस्त। कल से स्टार्ट हो गए, कल सगाई रहिस हे, अउ आज से का बोलथे, तेल हल्दी चिकट विकट होही। 14 तारीख के रिसेप्शन हे, तो माँ पापा मन तो पहले से ही चले गए हे, अउ अब पीजी मन भी चल दिही, अउ मैं एक झन रहूँ अपन घर में। टाटा। बगला। संगवारी हो, पीजी मन चल दिस नानी गाँव, मोला एके झन छोड़ के। मैं एके झन हूँ संगवारी हो यहाँ पे, मतलब चाची मन हे, मोर दोनों चाची मन हे, उनकर मन सन रहूँ, अउ मोर मम्मी पापा, मोर दोनों बहिनी, अउ आप मन के भैया। पीजी चले गिस, मोला छोड़ दिस हो। तो अच्छा एंजॉय करही संगवारी हो शादी में। और मैं बोले हूँ ओला कि वहाँ के व्लॉग बनाबे करके, लेकिन मोला भरोसा नहीं है ओकर ऊपर, वो बिल्कुल ध्यान नहीं दे। और अगर बनाही तो आप मन ला वहाँ के मोर नानी घर के शादी के व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। और मोला भी बहुत जाए के मन रही संगवारी हो, बहुत मतलब इच्छा रहिस हे जाए के, लेकिन नहीं जा पात हूँ, कुछ कारण से नहीं जा पात हूँ। आप मन ला बाद में बताहूँ काबर नहीं गए हूँ तेला। फिर भी मैं हा देखहूँ वीडियो कॉल में। और पीजी आही तो फिर मिलाहूँ आप मन से, और अगर वहाँ के व्लॉग बनही तो आप मन ला जरूर देखे बर मिलही। तो बस अब मैं बोर हूँ संगवारी हो, सब झन चल दिस हे तो। अब चाची मन भी अपन अपन काम में रहथे दोनों झन हा, और दो झन बहन हे, ओमन भी अपन अपन काम में रहथे। अभी तो गाँव गे हे, चाची भी गाँव गे हे, वो ह रात तक आही। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। पूछू संगवारी हो कि पीजी हा कौन से गाँव गे हे शादी, तो मोर नानी गाँव गोड़पाल हरे, बालोद जिला पड़थे। आप मन जानत हो सिया देवी मंदिर है, वहीं पास में कुछ दूरी में, एग्जैक्ट मोला नहीं पता कितना दूरी है, लेकिन ज़्यादा दूर नहीं है वहाँ से, 5-6 किलोमीटर होही या फिर 10 किलोमीटर। तो वहीं गे संगवारी हो। अउ मोला बहुत ज़्यादा अखरथे, मैं का बताऊँ, मतलब मोर सगे नानी घर हे अउ वहाँ के पहला शादी हरे, मैं नी जा पाए हूँ। बहुत मिस करहूँ सब झन ला, सब झन आए हे, बस मैं नी गे हूँ, तो बहुत ज़्यादा अखरथे संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस इतना ही रखथन, मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू संगवारी हो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दूहू। तो मिलथन आप मन ला एक अच्छे ब्लॉग के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।